त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नो यो अप्सयो योऽस्तीषु रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टिः ईश्वरन्वा यो विश्वक्षक्षे दिवेदस्य यक्ष्वामहे सौः मनसाय रुद्रं नमोः वृद्धेवमसुरं तदस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेशतो यगुं शिवाग्नः एते सहस्रमेदं पाशा मृत्योर्मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य माय्या सर्वानवे यजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसरुद्रो मामिषान्तकः तेनान्नेनाप्यायस्व सदाशिवो ॐ जमानस्यायुर्वर्धतां सदाशिवो नमस्तेस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय